हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनाओनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। पहला ताजा खबर बा कि दिल्ली में हिमांशु भाऊ और नवीन बाली गैंग के अभिषेक उर्फ चूरन के पुलिस गिरफ्तार कर लेले बा। अभिषेक उर्फ चूरन के तलाश लेवल गईल त ओकरी पास से एगो 32 बोर के पिस्तौल और 6 गो कारतूस मिलल। दूसरा ताजा खबर बा कि पश्चिम बंगाल के कुछ बिहार में एगो तृणमूल कांग्रेस नेता के कोनो गोली मार देले बा। उ अभी अस्पताल में भर्ती बना, लेकिन हालत गंभीर बा। तीसरा ताजा खबर बा कि दिल्ली के जहांगीरपुरी इलाका में मुकरबा चौक पे एगो चलत बस में अचानक आग लग गई। आग लगले के बाद पूरा बस हरर जरे लागल। ई तो ठीक बा कि हादसा के समय ड्राइवर और कंडक्टर के अलावा कोनो सवारी वो बस में ना रहल। चौथा ताजा खबर बा कि पुणे एयरपोर्ट पर फ्लाइट के टक्कर रनवे पर खड़ा टग ट्रैक्टर से भइल। ओ बेरा विमान में कुल 180 यात्री बैठल रहल लोग। घटना तब भइल जब फ्लाइट पुणे से दिल्ली के खातिर उड़ान भरत रहे। अधिकारी बतैलस कि टक्कर भइल त बा, लेकिन सब लोग सुरक्षित बा। पांचवा ताजा खबर बा कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूपी के बाराबंकी रैली में भाषण देना कि 100 सीसी इंजन से रउआ लोग 1000 सीसी के रफ्तार में चल सकेनी। अगर रउआ लोग के विकास तेज रफ्तार चाहिए तो उ सिर्फ भाजपा के सरकार ही दे सकेला। छठवां ताजा खबर बा कि भारत मौसम विज्ञान विभाग के हिसाब से दिल्ली में आज तापमान कम रही, लगभग 25.4 डिग्री सेल्सियस रही। सातवां ताजा खबर बा कि सिंगापुर और हांगकांग के बाद अब नेपाल में भी MDH और एवरेस्ट मसाला पर कार्रवाई कैलस। नेपाल MDH और एवरेस्ट के मसाला में हानिकारक रसायन के चलते MDH और एवरेस्ट मसाला के बिक्री पर रोक लगा दिले बा। आठवां ताजा खबर बा कि 4 धाम यात्रा में तीर्थ यात्री के भारी भीड़ देख के उत्तराखंड के मुख्य सचिव राधा रतूड़ी VIP दर्शन पर जौन रोक लागल रहल ओके और आगे बढ़ा देले बाना। आगे बढ़ा के 31 मई तक ले बढ़ा देले बाना, ताकि सगरो श्रद्धालु आराम से 4 धाम यात्रा के दर्शन कर सकल। नौवा ताजा खबर बा कि 3 दिन बाद स्वाति मल्लिवाल के ओर से दर्ज करावल गई शिकायत के बाद दिल्ली पुलिस राती खान केजरीवाल के PA विभव कुमार के घर पर गई। मल्लिवाल के आरोप बा कि CM आवास पर विभव कुमार हमरी साथे मारपीट कैले बानो। 10वां ताजा खबर बा कि भारतीय जनता पार्टी के नेता कंगना रनौत विपक्षी नेता पर पाकिस्तान समर्थन टिप्पणी के लेके कहली कि अगर पड़ोसी देश चूड़ी नहीं के पहनले तो भारत ओके चूड़ी पहना दी। वालों के खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।